एक छोटे लइका रोज स्कूल जात रिहिस। एक दिन ओ लइका ह अपन संग पढ़इया लइका के किताब ल चोरा के लाए रिहिस। घर आके ओ लइका ह अपन माँ ल ओ किताब ल दिखाथे अउ किथे, "देख माँ, कतना बढ़िया वाले किताब चोरी करके लाए हों।" किताब ल देख के माँ अब्बड़ खुश हो जथे अउ बोलथे, "शाबाश बेटा, ते अब्बड़ होशियार हस।" अइसने हर बार ओ लइका ह बाहर से कुछ न कुछ चुरा के लावत जाए। ओखर माँ ओला समझाए ला छोड़ के ओला बढ़ावा दे। आखिर म बड़े होके ओहा नामी चोर बन गे। एक दिन ओला पुलिस ह पकड़ के लेगत रिहिस, तब ओखर माँ ह रोवत-रोवत पाछू-पाछू जात रिहिस। फेर चोर ह पुलिस ला रोकवा के माँ के तीर म आ जथे अउ खींच के एक रहापट लगाथे अउ बोलथे, "माँ, अब मत रो, मोला चोर बनाए म तोरे हाथ हे। अगर तेहा मोला चोरी करे में बचपन से सजा दे रितेस, त ये नौबत अभी नइ आतिस।" कहानी से सीख, ये कहानी ले हमन ला ये सीख मिलथे कि कभू भी गलत काम ला बढ़ावा नइ देना चाहिए।